ट्रेंडिंग तो हमने के 1100 के 1200 पर 1100 पर रील ट्रेंडिंग में 1200 पर ट्रेंडिंग आगो रहे आ ओही घरी ले रील माने ट्रेंड में बाटे कि गरम बाटे खून त धोआ जाई पानी से, गरम बाटे खून तो धोआ जाई पानी से, भैया से जानो ओकर बाची ना आसानी से, तो बिहार हटे पगली भैया, तो बिहार हटे पगली टांगा जाई दुनाली। रील्स बनी रील्स कहतनी जितना फॉलोअर्स में लाइक कमेंट जेकर भी आवत है जितना व्यू जाता है जितना ही ज्यादा व्यू रही ओकरा के हिसाब से जितना ना 1 मिलियन जेकर व्यू जाता है ओकरा के 1 मिलियन बस। अभी तो देखत नहीं कि 7-8 तक लोग पहुंच गए। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, अभी हम पहुंच गए बानी महादेव रिकॉर्डिंग स्टूडियो बक्सर, जौन की देख सकते हैं या बैनर लागल बाटे। और यही स्टूडियो से शायद रिकॉर्डिंग भई रहे बड़े भैया तूफान जी के एगो गाना बहुत ही इंस्टा पर ट्रेंड करत आटे और बहुत ही काफ़ी वायरल होता टे। चलिए देखा था स्टूडियो में वहाँ के बानी। सबसे पहले भैया हमारा चैनल में राउर स्वागत बाटे बहुत बहुत जी रौरो स्वागत बटे। और जे भी दर्शक चाहे वाला पसंद करे वाला भाई श्रोता हमरा के और इनका चैनल के डीके भोजपुरिया के प्यार दुलार दे ताटे ओ श्रोता के गोड़ छुए गोड़ लगा तनी कैसन हाल चाल? कैसन बानी रौरा? बहुत बढ़िया, हमनी के तो ठीके बारात बिहान करत तनी जे जाके। बहुत ही गाना एगो राउर वायरल होता टे टंगा जाई दुनाली से। अच्छा, पहले गाना के लेके का कहूँ? देखी गाना के एकरा में सबसे बड़ा प्यार स्नेह इंस्टा क्रिएटर जे भी भाई बाटे, जे भी लड़का और लड़की जे भी सपोर्ट करता है गाना के प्यार दुलार देता, वो दर्शक सबके ये आशीर्वाद से बाटे और सबके ही वो गाना हटे। ये हमारा एकरा में कुछ नहीं कहे कि हम तो बस एगो ओकरा में भूमिका निभौले बनी गईले बनी बसरते हमार टीम काम कैले भी है। एम महादेव मेजू पूजा माँ कांति रिकॉर्ड्स, छोटू भैया के गाना लिखल है, राहुल रोशन के गाना कैल हटे, सोनू भैया के देख रेख में गाना भइल बा। सब आप सबके कृपा बाटे, गाना बाजत हटे। इंस्टा पर 50,000 लगभग रील बन गई। हाँ लगभग पूरा होखे वाला बाटे और इंस्टा पर बहुत अच्छा रील ट्रेंड भी करत है। आज ई बात के खुशी बा कि जब से नवरात्र चढ़ल, नवरात्र के फर्स्टे दिन से नवरात्र में इतना बढ़िया रिस्पांस बा गाना के, तो अब तो और भी फिलहाल बढ़ जाई। कैसे कि अब तो दुर्गा जी भसान वसान हुई है, अब काल से मैं लोग फ्री हो जाई। बढ़िया बढ़िया क्रिएटर जे भी बाटे सब लोग अपन अपन रील बनावे लगी। काल से गाना के मूवमेंट चेंज हो जाई। अब तो नवरात्र में सबके बाजर ला पूजा पाठ में के हेने घूम को मेला से ला तो कहाँ के रील बना पावत लाटे। बाकी ओ इथी में गाना इतना अच्छा ट्रेंडिंग गोइलस और अभी फिलहाल रोज 7,000-6,000 रील बनत है नवरात्र में। तो अब और बढ़िया रिस्पांस रही गाना के। हम जगह हो जाएगा चाहिए, जरूर हो जाई। सबसे पहले वो दर्शक के बता दी कि स्पार्क म्यूजिक वर्ल्ड पे भाई हमार छोट कुंदन प्रीत के चैनल बाटे स्पार्क म्यूजिक वर्ल्ड, डिजिटल सुमन यादव देखिए देख रेख में भाई जी के बाटे और तमाम रील्स क्रिएटर बहुत प्यार दुलार एकरा पे दिहली। भैया गाना अनु गईले बड़ी अनुराज जे बहुत पहले से हमरा काफी का उतरली है, भैया के लिखल गाना, भैया के लिखल गाना है। तो हमने के दोनों आदमी सुना देव जा, ऐसे कि जौन भी गाना गावे जा हमने के दोनों ही आदमी गावे जा। हमने के कंपटीशन दोनों आदमी में तगड़ा रहेला, हम कदी बढ़िया चाहिए कदी तो बरोबर दोनों आदमी हो जाला। देखी मिला जुला के काम जब दूगो दिमाग जहाँ लागी तब ही होला। एगो दिमाग में तो पासे में लोग बाटे कि भाई हम ठीके करत नहीं, आ जब दूगो दिमाग लागला तो ना ब्यास हो तू ठीक नहीं करत है तू ठीक नहीं करत होला ही तो बढ़िया चीज होला। अभी रफ्तार हमनी के ठीके ठाक बिहार घर पड़ेला, बिहार में भी बाजल, यूपी हिलवल ये हो गाना बाजल, तमाम गाना बाजल तारी सब गाना इंस्टा पर ट्रेंडिंग में बड़ी सन। तो भैया गाना गा दिया लिया तनी मैं कहने करी लड़की के तो लाइन देखो हम भुलाइए जे बाकी चली प्रयास में बा। लड़की के लाइन सरला हर की सुनतानी बबुआ करेले रंगदारी, भाग जइबे जब हमार जनुआ दहाड़ी। लड़की कहती है कि सुनतानी बबुआ करेले रंगदारी, भाग जइबे जब हमार जनुआ दहाड़ी। और कैसे बाजी कि गरम बाटे खून त धोआ जाई पानी से, गरम बाटे खून तो धोआ जाई पानी से, भैया से जानो ओकर बाची ना आसानी से, तो बिहार हटे पगली भैया,
तो बिहार हटे पगली टांगा जाई दुनाली से, बिहार हटे पगली टांगा जाई दुनाली से, ये गाना हो। और देखिए दूगो शेर जब भेड़ जी है तो साँचों में बवाल करी है। और भैया के गाना काफी ट्रेंड करता, एकदम धमाल मचैले बा। बाकी एक गाना के लेके कुछ ऐसे भी खबर मिलता कि अगर एक गाना पर केहू की 1 मिलियन व्यू जाता तो कुछ उपहार देवे वाला बा। सबसे पहले देखिए जे भी बा हम बोले नहीं ना, बहुत कम थी करे नहीं। जे भी इंस्टा क्रिएटर पर रील बनौले बा भाई, जकर अच्छा फॉलोअर्स बारे, जकर अच्छा व्यू जाता लाइक जाता, वो भाई अपन नीचे कमेंट में हमारा आईडी पर जाके ओकरा पर मैसेज जरूर करी। कहे से कि पहले भी हमने के एकरा न्यूज़ से पहले भी बतौले बनी जा तिलक न्यूज़ के माध्यम से कि जेकर अच्छा रील्स बनी, रील्स कहतनी जितना फॉलोअर्स में लाइक कमेंट जेकर भी आवत जितना व्यू जाता जितना ही ज्यादा व्यू रही ओकरा के हिसाब से फर्स्ट सेकंड थर्ड। हाँ, ये अब नहीं की बता सकत कि केकरा के का मिली, बाकी जरूर मिली। जौन भी हमने के शक्ति होई, हमने के कंपनी भी उतना बड़ा लेवल के नहीं के, बाकी हिम्मत बाटे कि हमने के गाना बाजता मार्केट में तो भाई खातिर कुछ कइल जाई। थर्ड तक दे। हाँ, फर्स्ट सेकंड थर्ड। हाँ, तो मान ली कि महाराज हो तो जे नीचे वाला हुई हो तो कुछ सोची कि भाई हमारा के नाराज कइल जाता, तो जौन भी चीज दिया तो तीनों आदमी के दिया। मिलियन क्रॉस पर कि माने जब जितना ना 1 मिलियन जेकर व्यू जाताटे ओकरा के 1 मिलियन बस। अभी तो देखत नहीं कि 7-8 तक लोग पहुंच गइल बाटे, 8 तक लोग पहुंच गइल बा। तो एकर बस हम इहे कहब कि मान ली कि भाई उनको लोग के तो नंबर नहीं है हमरा के हैं, बाकी हमारा इंस्टाग्राम आईडी पर जाकर रोज वो नाम से मैसेज करब कि भैया हमारे इतना लाइक और मतलब व्यू गइल बाटे, ओकरा हिसाब से हमनी के नंबर अपन लेके भाई के बोलावल जी, स्वागत रही स्टूडियो में, यही स्टूडियो से। अभी काल हमनी के में केको कटाई, अगर रह जाता नहीं तब एजा ना, तो हमनी के शूटिंग भी बाटे। काल अगर रहम तो केक कटाई ना, तो परसों तो पक्का केक कटाई। जैसे कि 50-60 हज़ार रील्स जो बन जुल भाई, आज की डेट में अगर 50 रील्स बन जाता तो गाना हर जगह बाजे लगता। बहुत जगह सुनातो भाई गाना, टेम्पो वेम्पो में सुनाए शुरू हो गल, हर जगह जिला से फोन आवता। हाँ, दशहरा में एको भरते हुए भैया बाणे एकदम फारत आ रील बनत वाला तो 50,000 पहुंच गल बाटे, और लगभग 5,000 पहले भैया गाना ट्रेंड कर लगा ना। हाँ, ट्रेंडिंग तो हमने के 1100 के 1200 पर रील ट्रेंडिंग 1200 पर ट्रेंडिंग आगो रहे। आ वही घड़ी ले रील माने ट्रेंड में बाटे। आ केहू से इहो नहीं खींचा कहले कि भैया रील बनावो आ चाहे कुछ कह, बशर्ते कि हमनी कलाकार रही जा लाइव में, तो सबसे गुहार लगावेला आदमी कि भैया देखो लो छोट कलाकार के एगो सपोर्ट कर लो, रील उल बनावो लो। तो सब लोग अपन बनावता। अभी बक्सर के बहुत अच्छा क्रिएटर क्यों नैना भी बनौले बड़ी, और PD मिश्रा बनौले बड़ी, जौन बहुत अच्छा क्रिएटर्स बड़ी लोग। पूजा सरोज बनौले बड़ी, जो हमारा समाज के बहुत अच्छा खुशी तमाम और बात बाटे। यूपी बिहार झारखंड सब लोग बनावता। ऐसा नहीं कि जितना भी फैंस बनन ई निखन देखत कि खाली बिहारे के गाना हो, सब लोग बनावता। आ एकरा बाद एकरो से जबरदस्त अभी मैटर हमने के लेके आवत नहीं जा, मात्र 21 तारीख के बागी बलिया के ऊपर बस नेक्स्ट धमाका बागी बलिया। अब की धमाका ऐसा होई कि बढ़िया जना के कहानी पस्त हो जाई। लगभग 7 दिन वो जिला में प्रचार होई, खाली वही जिला में। ऊपर बलिया के ऊपर बाकी बक्सर ना बलिया के ऊपर बलिया के ऊपर बक्सर के ऊपर भी गाना गईले बनी हम। बक्सर के ऊपर भी फेर आई लगन में। हमने के जिला बाई जिला काम नहीं करेगे, हमने को ऐसा काम कर देवे कि लोग जहाँ के हो खस, जौना जिला के हो खस, तो ओना जिला में तूफान के एगो बाजत रहे। ई नहीं देखे कि खाली एजा बाजल हो जाए ना, हम बिहार के हर जिला के नाम लेके गाना गवाई, उत्तर प्रदेश के हर जिला के नाम लेके गाना गवाई, तब एकदम गर्दा हुई।